सरपंच साहब, बहादुर साहब, मान सम्मान दुनिया घणी करे। खमा। क्यों गिराकी बढ़ावे। अरे, टीआरपी। हाँ, एक भाई, ये महाराज कोई जाड़ा मंत्र जाणे। खमा। झोली लेन गांव में फरवा गया। गया। अलख। अरे। एक ढाणी में अलख जगाई। खमा। उणे बाई के, बापजी, आज तो डब्बे में आटो है कोनी। पण आप मारे पेडी आया हो। अरे। तो थाने खाली हाथे तो मेलूं कोनी। ऊभा रो महाराज। खमा। वा बाई मों गी। अरे। एक डब्बे में थोड़ा सावळ हा, 200 ग्राम। खमा। वा लेन आई बाई सावळ। अरे। सावळ झोली में नोखे तो आटे रे भेळा हो जावे। अरे। महाराज के, बाया, मारे कने बीजो कोई साधन लेवा ने है कोनी। वा बाई गी जको मों कोई प्लास्टिक री थैली लाई। लाई। उण प्लास्टिक की थैली में सावळ भर। अरे। और महाराज ने दिया है। महाराज एक हाथ में वा सावळ वाली कोथळी। खमा। एक हाथ में झोली। अरे। अन महाराज निकलिया धके अलख जगावण। खमा। महाराज ने विचार आयो। अरे। कि ए सावळिया केड़ा लिया पाड़े। हाँ। हमें अजे घिरे तो जाऊं 4 घंटा। अरे। जेड़े अबका ही रहे। खमा। कठी व्यवस्था वे। अरे। सगवड़ वे। हाँ। ए सावळिया वहां पे बणान जीम लो। डगले घर अलख लगाई। अरे। अलख किया। खमा। बाई भिक्षा पात्र में भिक्षा लेन आई। अरे। महाराज के, बाया, मारे कने थोड़ा सावळ है। अरे। ये तू बणान दे दे। खमा। वा बाई के, बापजी, सावळ कहूं बणावे, मारे घर री रोटी जिमाऊं थाने। अरे। पण बापजी, आप सावळ दो। हाँ। अन हूँ क्यों नी बणाऊं? अरे। मने दो सावळ। खमा। वा बाई सावळ ले। अरे। चूल्हे में बाय दी बाळ। खमा। देगड़ी में पाणी साड़। अरे। अन वे सावळिया नोकिया। सावळ बणना तैयार हुया। अरे। महाराज री बिसाइत करी, महाराज बैठा। खमा। महाराज जाड़ा मंत्र जाणता। अरे। जो महाराज जुगता जी के। अरे। उण बाई ने के, बाई, थारे ओ नैनकियो गीगियो फरे नी। हाँ। और टाबर इने टिपकार परी लागे। अरे। नजर परी लागे। लागे। तो जाड़ो बीजो नखावण ने कठे भूपनाथ जी कन जाओ। अरे। उणे के, बापजी, मुंडे मुंह थूको, मारे ऐश्वर्य टाबर क्यों लागे नजर? अरे। थोड़ी देर महाराज हूँ भळे रहीजियो कोनी। खमा। महाराज के, बाया। अरे। थारी भैं बढ़िया है। हाँ। इन भैं रे नजर परी लागे। लागे। तो जाड़ो नखावण ने कठे असले जी कन जाओ। जाओ। उण टाइम है के महाराज, मुंडे मुंह थूको। अरे। मारे तो इन घर आप भैं माथे हाले। हाले। थोड़ी देर महाराज हूँ भळे रहीजियो कोनी। खमा। महाराज के, बाया। हाँ। थारे घर रो दरवाजो छोटो है। छोटो है। अने आ भैं रा हींग मोटा है। मोटा। अने आ कठे परी मरे तो बाया काढो कठूं? अरे। अने उण बाई ने आई री। खमा। एडी री सोटी। झाळ छूटी। वा देगड़ी लेन दौड़ी, बाई के, थोरे मारा सावळ लो, नी तो मैं तो ढोळूं। अरे। महाराज कने जुगता जी बीजो तो कईं हो कोनी, 16 री साळ लांबी। खमा। महाराज वा साळ कीनी पाधरी। पाधरी। बाई वे सावळिया ऊंधा किया उण साळ में। अरे। हमें सावळिया में पाणी पड़े ने। खमा। महाराज रा पग बळे। अरे। बळतो बळतो पाणी। हाँ। महाराज वे पग आगा आगा मेले ने गळी में बुआ जावे। जावे। हमें मारे कोई धोळा मिनख बाबो जेड़ा कोई हमें आया बूढ़िया। खमा। के महाराज, ए नीचे काई झरे? अरे। के ए तो मारा लखण झरे, लखण। हाँ। बीजो हूँ तो मुंडो हाजो राख्यो हो तो, हाँ, बाई तो मों है घी न खोंड नोखन मिठोण सावळिया जिमावत। अरे। पण मारो मुंडो रीझियो कोनी। हावळ को रियो नी। अरे। ए तो मारा झरे लखण। खमा। तो महात्मा के है। अरे। के करामात करतूत है वैकुंठों रा वासा। वासा। अरे इतरा सुख मांगूं नहीं है जब लग पिंजरिये में श्वासा। श्वासा। अरे भक्ति दान मोय दीजिए गुरुदेवन के देवा। देवा। अरे पाव पलक विष्णु ने मांगूं शरणों री सेवा। तो और खमा। भाई सड़ियो कोई खजूर रे दरखत माथे। खमा। दरखत वो हाले। अरे। बायरे हवा। हाँ, ये। इणे के, ए डोकरा, ए हनुमान बाबा। अरे। बायरो धीमो परो पड़े। पड़े। नीसो परो उतरूं। उतरूं। तो थारे मंदिर आऊं बापजी, 151 रुपयों रे थारे पूज करूं। करूं। यूं करते करते आयो आधे टे। खमा। उठे हवा कम पड़े। कम लागे। अरे। इणे के, बापजी, जबान कही गयो। हाँ। 51 रुपयों रे थारे पूज परी साड़ूं। यूं करते करते बेटो उतर गयो नीसो। नीचो। नीसो उतरन जोयो ऊपर। अरे। के बापजी, मारो जीव के इने मां साड़ी तो कोई साड़ी। साड़ी। हूँ तो मारे उतर गयो। खमा। पण जबान रे सळ लगा दे। अरे। देखो बापजी, पाणी वाळो नाळेर वे नी। हाँ। वो लान थारे चाड़ देऊं। अरे। गयो दुकान माथे। खमा। दुकानदार ने के, मारे नाळेर लेणो। लेणो। उणे हेठ के, देखे आ बोरी भरियोड़ी पड़ी। अरे। इण मूं बजान लेरो पाणी वाळो वे जको। खमा। रुपया 5 लागी। लागी। वो के, हेठ, 4 रुपया में को दो। अरे। उणे के, भाई, मोने 4 में पड़तो खावे नी। जा परो बाड़मेर। खमा। उठे थारे 4 रुपया नाळेर मिल जाई। वो गयो बाड़मेर जेड़े शहर में। खमा। दुकान में जान के, मारे नाळेर लेणो। अरे। के आ बोरी भरियोड़ी पड़ी। हाँ। ठा लेन ले ले। रुपया 4 लागी। हाँ, पूरा। वो के, हेठो, 3 रुपया में को दो। बड़े। उणे के, भाई, मोने 3 में पड़तो खावे नी। होलसेल धंधो करे ने नाळेर रो। हाँ। उठे जा, थारे 3 रुपयों में नाळेर मिल जाई। ओ गयो गोदाम भरियोड़ो नाळेर रो। खमा। के मारे नाळेर लेणो, के मो टाळे ने लेरो रुपया 3 लागी। अरे। वो के हेठो 2 रुपयों में कूदो। अरे। अबे लोभ रो ही कोई तुमार है। खमा। उणे के भाई मने 2 में पड़तो खावे नी। किसान खेती करे नाळेर री। खमा। उठे जा, थारे 2 रुपयों में नाळेर मिल जाई। ओ गयो खेत रे मो ढगलो लागोड़ो। खमा। मतीरों रो ढगलो लगाऊं, तुम्बो रो करू कीकर लगाऊं? अरे। जो नाळेरों रो करू लगायोड़ो। खमा। और है के मारे नाळेर लेणो, के मो टाळे ने लेरो, रुपया लागी 2। अरे। के हेठो रुपये में कूदो ने। भळे। एने के रे मोने रुपये में पड़तो खावे नी। अरे मजूर लगावणा पड़े। अरे। नाळेर कटावणा पड़े। हाँ। नाळेर भेळा करावणा पड़े। अरे। खर्चो आ जावे। आवे। ए भाई मोने रुपये में पड़तो खावे नी। तू इयो कर, मने लागे थारी आंखों धोळी। हाँ, ठा पड़े। थारूं लईजे कोनी। लईजे कोनी। तू इयो कर, मोरे बेरे माथे एक ओंठो एड़ो नाळेर रो झाड़। हाँ। उठे एक नाळेर लागोड़ो। अरे। काबट में हो। खमा। मोरूं तो लाईजियो कोनी। कोनी। तू लिया, थारे रुपयो ही नी लागे। हाँ, फोकट में। एने के बेटो फोकट में काम दम। ठीक है। वो गयो बेरे कने। अरे। बेरे री भींतों छोड़ी। खमा। हमें तो मकान बणाओ तो ही 10 रो ना सार लो। अरे। पण पहला गढ़ किला बणावता जणो उणी भींतों चौड़ी होती। लगभग लगभग आज ही देख ले तो 8-9 फुट री चौड़ाई में भींत उठावता। खमा। अन ए तो जाडा ही सही जे। सही जे। के गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। कास। के गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। अरे। अरे इतरा तो जाडा भला साथी वोरो सास। ए जाडा सहीजे। अरे। गढ़ ए कुओ ए बावड़ी इनी भींत जाडी सहीजे। और कास वे वोई जाडो। अन आखा तीज रो अपणे खीस बणाओ ने। खमा। वोई जाडो। जाडो खीस वे तो कऊं फायदो? घी हलो खटे। घी हलो आई, जितो जाडो खीस होई तो घी हलो खटे। अरे। और खमा। साडे री सा वे नी। हाँ। भाई। जाडी, जाडी। अरे हाँ, मोरी रहूं, जली पतली कऊं कामड़ी। हाँ, पाणी वे जली। ऐं गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। कास। अरे इतरा तो जाडा भला साथी वोरो सास। सास। खमा। एड़ी कई चीजों। अरे। कई चीजों पाकोड़ी बढ़िया। हाँ। कई चीजों कासी बढ़िया। बढ़िया। क्योंकि कवि लोगे लिख्यो भी है। खमा। तो भींत चौड़ी ही। अरे। और चढ़ियो बेरे री भींत रे माथे। माथे। माथे चढ़न हाथ किया यूं पादरा। खमा। कि मोनो महाराज थोड़ो नाळेर आगो रह गयो। अरे। इणे के रे एड़ियों ऊंची करूं। हाँ, पंजो माथे। और पगों रे फणसों माथे हो जाऊं। अरे। तो ओ नाळेर परो लऊं। ले जाओ। खमा। ते जो पगों रे फणसों माथे होयो, एड़ियों ऊंची करी। अरे। जड़े भींत माथे जगह थोड़ी रही, देख 2 इंच जगह रही। खमा। इने हलूपन झालियो नाळेर। अरे। का पग नीसू सूख गया। खमा। हमें हाथ पुरो बेरो न टरे। अरे। नाळेर। खमा। जड़े भाई कोई निकली ऊंट चढ़ियोड़ो। हाँ। हेलो करियो रे अठिया, अठिया अठूं परो काढे। अरे। तो रुपया दूं 50,000। अरे। का तो बेटो 2 रुपया कूदे तो नाळेर रा। खमा। हमें रुपया दे 50,000। अरे। ऊंट आळे धणी लेन गयो ऊंट ने बेरे रे कने। खमा। इने के हूँ ऊंट ने भींत रे कने खड़े करूं। अरे। माथे बैठो बैठो ही थारा झालूं पग। पग। तू नाळेर छोड़ दे दे। हाँ। के हो, हो, छोड़ दे। छोड़ दूं। इने भाई ऊंट आळे हलूपन झालिया उना पग। पग। का बेटे दे काबू नाळेर झालियो। अरे। जण ओ तूटे तो ओ तो लेता जाओ। लेता जाओ। नाळेर सीड़ो बळे, तूटे कोनी। अरे। हमें दे ऊंट नीसू हिर गयो, हमें दो टरे। खमा। सर्कस में खेल खेल में। अरे। इने के रे ऊंट आळे बेते ही खाडो भरियो। खमा। जड़े एक भाई घोड़े सवार निकलियो। अरे। हेलो करियो रे अटिया अटिया परो काढे तो रुपया लाख परा दूं। दूं। जड़े ऊंट आळो भाई पग झालियोड़ो न टरतो। हाँ। वो के 50,000 रुपया हूँ ही बाळूं, मने काढ दे। अरे। घोड़े आळे कह रे ऊंट आळे ने थे खाडो कीकर भरियो? खमा। के मैं तो भर दियो लालसूं। अरे। तो के भाई देख, इणी देखियो रे, रुपया 1.5 लाख आवे। आवे, आवे। उणे के मारे घोड़ो पड़ायोड़ो। हाँ। इण तीर हूँ हामली तीर बेरे माथे फलांग लगाऊं। अरे। बेतो झालूं, ऊंट आळे के थारा पग। पग। ऊपर लेन कहो, हमके मरजे नाळेर छोड़ दे दे। अरे। के हो, हो, मारे बाप सुख हमके नाळेर छोड़ दे। छोड़ दूं। घोड़ी ने लगाई फलांग। खमा। बेते झालिया उना पग। अरे। घोड़ियो हपड़ाक नीसू हिरक गयो न हमें तीन टरे। अरे। अरे तीनों रो बेटो भारी घणो वे। घणो वे। अरे तीनों रे वजन तूटो नाळेर। अरे। देखो दी हाथ पुरे। बेरे में। जो कवि लिखियो, अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। दीन। नहीं, अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। अरे। अरे 1 रुपये रे कारणे प्राण गमा दिया। तीन। तीन। तो लोभ तो मिनख में सहीजे। अरे। पण घणो लोभ कोम रो कोनी। कोम रो नहीं। अरे। कहे नी, मारे जेड़ो कोई भोळो ने हीरो लाद गयो। अरे। लेन गयो घरे। हाँ। आळे मेल दियो। अरे। 1 दिन, 2 दिन, 3 दिन, 10 दिन। खमा। इणे के रे भाटो कऊं काम रो? अरे। चमके तो घणी हागड़ो। हाँ। पण काम रो कऊं? जय हो। जाऊं बाजार में। अरे। माली ने दो। खमा। माली रे ताकड़ी में हो जाए तोल जो। अरे। आपे इने बदले में लिया 4 किला मूळा। मूळा। माळी रे गाडे माथे गयो। खमा। जान के रे मारे वो भाटो देणो है। अरे। अन 4 किला मूळा लेणा। लेणा है। वो के रे भाटो भले 4 किला कोनी। हाँ। मूळा ले जा 8 किला। अरे। पण देख भाई, हाँ। भाटो हूँ पाछो दूंला कोनी। अरे। तू देखे भाई भाटो फूटरो, पाछो लिया हूँ जकी बात है कोनी। इने के रे हूँ 4 किला मांगूं। खमा। ओ 8 किला दे। देवे। इनो मतलब भाटे में कईं गुण है। अठे नी दो। हाँ। हालो बाजार में। अरे। किराणे री दुकान में आज गयो। खमा। जान के मारे 50 किला खोंड लेणी। अरे। अन ओ भाटो देणो। देणो। वो के 50 किला कोनी, खोंड बोरी ले जा। अरे। कुंटल। हाँ। पण देख भाटो पाछो दूंला कोनी। अरे। इने के रे भाटे में तो भले कईं गुण है। गुण है। अठे नी दो। तो? बाजार में तुमार करो। अरे। ओ है कितरे रो? खमा। बाजार में दुकाने दुकाने मोल छांटते छांटते जवरी री दुकान माथे। अरे। तो हीरो रा पारकू। जवरी वे। जवरी हीरो देख। अरे। के रे भाई थारे कऊं लेणो नो? हाँ। वो के हेठो मारे कऊं लेणो आ मत पूछो। तो? थे कऊं देवो? अरे। मारे तो तुमार करणो है कतरे। कतरे रो? तो असली जवरी वे। खमा। वो हीरे री कम कीमत कदी नी करे। उणे के भाई हीरो अनमोल है। हाँ। इनी मैं कीमत नी कर सकूं। लेकिन मारे तीन दुकान है। अरे। एक होने री। खमा। एक हीरा पनो री। अरे। एक लोखंड री। खमा। तीन ही दुकान में इण हीरे रे बदले में 5-5 मिनट दुकान रे मों बाड़ूं। बाड़ूं। 5 मिनट में जतो दुकान पेड़ी बारे माल नोखी जको थारो। इणे के रे आ शर्त ठीक है। ठीक है। हीरो जवरी ने दे दियो। अरे। होने री दुकान रे मों बड़ियो। खमा। कासरो शोरूम लागोड़ो। अरे। तरह तरह रा मों होने रा दागिना मेलियो। मेलियोड़ा। पण भाई रे खुद रे सेहरे रा मों 50 सेहरा दीवे। दीवे। भाई रे तो बाको फाटो बकाल रो घी पाणी रे भाव। विचार करे। अरे। कि कंठी लूं, हाँ। टोपस लूं, तिमणियो लूं, आड़ लूं, रखड़ी लूं, मुरकियो लूं, सोरे लूंगड़ा लों रा। अरे। लूंग वाली डब्बी रे हाथ दियो। हाँ। कि आ डिजाइन ठीक नहीं। ठीक कोनी। बीजो डब्बी रे हाथ दियो। अरे। कि जवरी के बारे आ। हाँ। कि हजूर लियो कईं कोनी। कईं कोनी। नी लियो तो मारे हाथ री बात है कोनी। टाइम हो चुको। पूरो वे गयो। इणे के कोई बात नहीं। अरे। हमके हीरा पनो री दुकान रे मों बड़ो। खमा। देखो पेड़ी कईं हाथों कईं पगों। अरे। माल हिरकाओ हीरा बारे। अरे। पेड़ी बारे पड़ी जको माल तो अपणो। ओ बड़ियो हीरा पनो री दुकान में। अरे। उठे मों कासरो शोरूम बणियोड़ो। बणियोड़ो। तरे तरे रा मों हीरा मेलियोड़ा। अरे। विचार करे भाई। खमा। रातो लूं, पीळो लूं, गोल लूं, सपटो लूं, भूरो लूं, काळो लूं, यूं करते करते 5 मिनट पूरा। ले भाई बारे आ। अरे। कि हजूर लियो कईं। कईं कोनी। नी लियो तो मारे हाथ री बात है कोनी। टाइम हो जको पूरो वे गयो। अन घणो करे। हाँ। तो लो वाली दुकान 2 मिनट हल्लो रह जाए। रे जाजे। इणो बतो इलाज है कोनी। वो बड़ियो लो री दुकान। अरे। उठे ही विचार करे। खमा। कोई इंग्लैंड लूं, तबड़ी लूं, कुर्सी लूं, कोटवाल लूं, हथौड़ो लूं, के ले कहूं माथे लई दियो कईं को। अरे। तो दृष्टांत रो कहण नो तात्पर्य है। खमा। मनुष्य जन्म है। अरे। वो बड़ो अनमोल हीरो है। हीरो है। इणमें एक हूँ लगा। हाँ। 25 बर री उम्र वे। अरे। जेड़े आ है होने री। खमा। जेड़ो प्योर होनो बननो है। अरे। जेड़ो बन सके। बन सके। भाई भाई आपस में कदी नहीं लड़नो। खमा। कोई जमीन रे वास्ते के रिपियों वास्ते के लड़नो नहीं। अरे वो मोनखो जन्म बार बार घड़ी घड़ी नहीं मिले। अरे। और भाइयों तो है हमेशा प्रेम राखणो। राखणो। अने भाइयों जेड़ो भलो नहीं। अरे। अने भाइयों जेड़ो बुरो ही नहीं। भूंडो ही नहीं। अरे। अरे भाइयों भिड़तो थको घर घड़ियों में जाय। जाय। अरे वरियों सूं वोरा करे ज्योंरी जड़ियों उखल जाय। अरे आड़ंग घणो अजीब बिन बादल बरसे नहीं। नहीं। अरे भाई पाड़ो ही घणा ही हपूत पण भीड़ भाइयों बिनो भागे कोनी। अरे भाइयों री भीड़ भाई भोंगी बीजे को भागे। भागे नहीं। इन वास्ते भाई भाई कदी नहीं लड़नो। जय हो। ये तो कह नहीं। खमा। क्योंकि भाइयों री लड़ाई ने भाकर री सड़ाई। सड़ाई। ये दोरा में। अरे। एक भाई रे कोई गिनायत आया। खमा। और अठीनूं थे जणो पुराने जमाने में तो गवर्नमेंट एड़ो है लागू कर दियो योजना। अरे। कि हर घर में लैट्रिन बाथरूम बनाना अनिवार्य कर दिया। अरे। लेकिन पुराने जमाने में ए व्यवस्था ही कोनी। अपने बूढ़िया मिनख डाल डोल जावता जणो 2-3 किलोमीटर आगे जावता। खमा। मेहमान आयोड़ा। अरे। ये जणो डाल डोल गया। हाँ। नैनकियो भाई गयो होमे। अरे। ये डाल डोल जान पाछा आवे। खमा। पूछ्यो, आओ थे एंडा लागो, कयो गांव है थारो? अरे। वे के भाई मैं तो ठेठ उठीन जोधपुर आया। हाँ। अठे? अरे। के अठे थारे मोटोड़ा भाई है नी। खमा। वो अरे सोरे रो हगपण करने आया। आया हो। वो नैनके भाई के, हाँ, हाँ, मारे भाई रे मोटोड़े सोरो है, घूंटी आवे कणे कणे वो। अरे। हम न्याल कर दिया। खमा। क्योंकि भाइयों जेड़ो भलो नी, भाइयों जेड़ो बुरो कोनी। इन वास्ते भाइयों भिड़तो थको घर घड़ियों में जाय। जाय। अरे बड़ियों सूं वोरा करे ज्योंरी जड़ियों उखल जाय। पछे दो भाई। खमा। प्रेम घणो। अरे। दोई भाई होया मोटा। खमा। तो दोयों रो हो गयो ब्याव। अरे। ब्याव हो गयो तो बेटो देरोणी जेठोणी नी बणे। बणे नी। हमें लुगाई नी बणे तो कहूं इलाज करो? न्यारा, न्यारा। कोई इलाज। अरे। ये तो कोई इलाज नहीं। खमा। दोई भाई हो गया न्यारा। अब देरोणी जेठोणी मुंडो देखणो नी सावे आपस में। अरे। जेड़े मोटोड़े भाई रे गनायत आया। खमा। अने अठीने मोटोड़े भाई री लुगाई कियो, देखो। हाँ। थोरो नैनकियो भाई। अरे। ओ असलियो। हाँ। हमणे घरे परो आयो। अरे। तो ओ हगपण नी वेवा दूं। उणके मारे भाई ने लावणी बात करे। हाँ। हूँ तो मारे भाई रो मुंडो को देखूं। अरे। गेल की हमजाव, कीकर भाइयों तो प्रेम हो। खमा। मेहमान ने रोटियों जीमा। अरे। अने मोटोड़ो भाई गयो नैनकी भाई रे रात रो घरे। अरे। जान के देखे थारे भाभी रे एड़ी, थारे भाभी रो एड़ो हबाव है। हबाव है। थारे भाभी रो एड़ो होंगो है। होंगो है। थारी भाभी हमें तू भाळजे मती। जोजे मती। हाँ। अने हेले रो हाके रो कोम राखजे मती। मेहमान आयोड़ा मारूं घड़ी घड़ी गोता खाईजे कोनी। हमें हूरजी किरण काढ़ी कोनी। खमा। आयो मेहमानों रे बीच में बैठो। बैठो। अथाई करे। अरे। अमल कसुमा करे। खमा। जेड़े मोटोड़े भाई री लुगाई ने ठा पड़ियो। हाँ। आपरे टाबर ने मेलियो, जा थार पापा ने बुला। हैं? थार पापा ने बुला। अरे। के कहता ने थारो भाई नी आवे ने कीकर आयो आपणे घरे? खमा। के गेलिए। हाँ। बिगर कायदे आयो। अरे। बिगर मोन आयो। खमा। आप क्यों हेलो करने गया? अरे। आयो तो सोनी बैठो। खमा। बिगर कायदे। अरे। के सो बैठो पण अठे आंगणे रोटियों रो हेलो करो नी मेहमानों ने। हाँ। जणो रोटी जीमण ने भेळो नी आणो चाहिए। के गेलिए कहे टाळ कोई रोटी जीमे। अरे। हमें रोटियों रो हेलो कियो। खमा। अने नैनकियो भाई दौड़ियो लोटो लेन भाई सेणो रा हाथ धोवाड़े। लुगावड़ी री नजर पड़ी, लुगाई कियो, आओ थे कहता ने थोरो भाई नी आवे ने आंगणे आयो रो। अरे। के गेली आयो तो सो आयो। हाँ। आयो तो ही बिगर मोन आयो। अरे। अन आयो तो ही ऊपर देखे काम करे, अपणे मेहमानों रा हाथ धोवाड़े। हाथ धोवाड़े। गेल की ने हमजाओ को मेहमान कोई बैठियोड़ा थोड़ी वे। खमा। मेहमान तो हेंगो रे हीरका वे। अरे। के अपणे मेहमानों रोटियों और हाथ धोवाड़े। अरे। जेड़े तो है तो के सो धोवाड़तो हाथ। खमा। पण मेहमानों रे भेळो थाळी माथे जीमने, रोटी जीमने नी बैणो सही। अरे। परो बैठो तो मारे बाप सो थाळी में धूड़ नोक दे। अरे। उणके कहे टाळ जीमे। खमा। भाई ने तो भाई ने बात की। कियोड़ी। के थारे मेहमानों भेळो लूंदो हलो खावणो। अरे। पाड़ी थाळी लेन बैठ जाजे। खमा। घी का हाथ नो। मारे हाथ में। अपणे अठे सिस्टम नी है। अरे। नईड़ में सिस्टम है। खमा। एक मेहमान आए तो माटी रो बाड़ियो होया करे। अरे। उणूं घी घातिया करे। हाँ। अब मेहमानों री थाळी माथे गहूं री रोटियों। अरे। अन देसी खोंड। अरे। बाड़ियो मोटड़ो भाई घी घात। खमा। अन आयो भाई री थाळी कने। अरे। अन पासल फेरी मों जोयो। खमा। लुगाई ए डोळा काढ़े, आड़ में पड़ शरीर गिर काढ़े। अरे। एने के मारे भाई ने घी घातनो, घातूं कीकर? कीकर? आंगणे में मूंग पड़िया था, पादरा कियो। खमा। हमें देखो बरसात हुई मूंग ने भीना ने। अरे। तो मूंग कोई हुकोड़ा पड़िया। अरे। एने जोण कर। खमा। अन पतल कियो। अरे। जोण कर आकड़ खादी। खादी। अने पड़ियो नैनके भाई री थाळी माथे बाड़ियो पड़ते ऊंधो कर दी। अरे। घी भरीली थाळी। हाँ। अन घी कोनो माथूं सिलेन जावे मूंगा में। अरे। लुगाई मों बैठी बैठी के आओ टाबरों रा बाप, घी ढुले न मूंग खराब वे। खराब वे है। के थू कळप मती, होस मती कर। मती कर। के भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। अरे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। अरे अड़बड़ियो तो होयो कऊं, घी ढुलियो तो मूंगों माई। गेल की हगड़ा सौ सोपड़ी ता पछे तड़को देवणो काम पूरे। रे कोनी। तो भाई भाई तो आपस में प्रेम राखणो। कदई दोतिया नहीं करना। अरे। आगे बूढ़िया बैठा तो आगो लेजो मती। अरे। अरे आप देख लो अपणे समाज रा कोई पंच वे। हाँ। अन उणरे घिरे हूँ लुगाई। हाँ। अपणे घिरे आई। अरे। तो अपणी लुगाई उणने कऊं कहे? पंचाणी जी। आओ पंचाणी जी। अरे। क्योंकि पंचों रे घिरूं पंचाणी जी। पंचाणी। फाबे। हाँ, फाबे के। हाँ। और अपणे गांव में कोई हेठों रो घर वे। अरे। अन उणरे घिरूं लुगाई परी आए तो अपणी लुगाई उणने कऊं कहे? हेठोणी जी। हेठोणी जी। हाँ। क्योंकि हेठों रे घिरूं हेठोणी जी। अरे कोई फौजी साहब वे। हाँ। अन उणरे घिरूं लुगाई अपणे घिरे आए तो अपणी लुगाई उणने कऊं कहे? बाई फौजण। आओ बाई फौजण। हाँ। क्योंकि फौजी साहब रे घिरूं फौजण बाई। फौजण बाई। हाँ। अब आगो लेजो मती, भारत सरकार रो डाक विभाग रो डाकियो वे। अरे। अन उणरे घिरूं लुगाई परी आवे। हाँ। तो अपणी लुगाई उणने यूं थोड़ी कहे, आओ डाकण हेठा बो। अरे। क्योंकि फाबे कोनी। नी फाबे। अरे रेल रे मों टीटी वे। हाँ। अरे उणे घरूं लुगाई परी आवे। अरे। तो आपणी लुगाई उणे यूं थोड़ी के आओ ठीठण हेठा। अरे। फाबे? नी फाबे। नी फाबे। हाँ। और हमें असला जी थे ढोलक बजाओ। हाँ। थोरे घरूं लुगाई मोरे घरे आवे। हाँ। तो थोरी लुगाई मैं यूं थोड़ी केऊं आओ ढोलकणी हेठा बो। अरे, आ तो अंग ही को फाबे नी। फाबे चुकता। हाँ। फाबे कोनी, क्यों ठाये री सीख तो ठाये माथे फाबे। ठाये फाबे। आ जागण जय जयकार अठे जागण में फाबे। हाँ। इण वास्ते सबों निवेदन, एक बार बड़े प्रेम मूं जयकारो। बोल श्री गौ मात की, मायापति महादेव की, जसनाथ जी महाराज की, जम्भेश्वर भगवान की, पीपे जी महाराज की, सैन जी महाराज की, श्री आदे मात की, वीर तेजा जी महाराज की, वीर बिग्गा जी महाराज की, खेम सिद्ध महाराज की, जैतराम जी महाराज की, राजाराम जी महाराज की, बाबा धर्मपुरी जी महाराज की, अनंत कोट संत महात्माओं की। आधी रात रो टोणो। अरे। अन अठे पाड़े के पाड़ोसन रहती बूढ़ी डोकरी। खमा। नशेड़ी होती। हाँ। सोने सोने बीड़ियों पीती। हाँ। डोकरी आधी रात रो बीड़ी री बायड़ आई। अरे। डोकरी है, विचार करी वे आधी रात जावे जे लकड़ा बाळे। हाँ। उठे बादी वे तो बीड़ी हिळगा ना। हाँ। डोकरी की राख में हाथ फेरियो, असला जी, बादी तो मिलियो कोनी। अरे। बीड़ी मोरों वाली पोटकी झलकी। हाँ। खोसी मोरों बिखर गई। अरे। आटा सोनी सोन हैंग लेगी लारे एक बोरा। अरे। वार रो दोई उठिया, मुंडो उतरियो दोयों रो। खमा। वा लुगाई के घरे धणी ने। अरे। के वा लुगाई थोने धन दे ने रोज। हाँ। वा कोई जादूगरणी। अरे। हड़मनपुरी जो। हाँ। जादू मंत्र हीखियोड़ी। हाँ। वा धन दे ने रात रो पाछो ले जावे। आज थे जाओ बाजार में भारी भैंस। हाँ। अन टाबरों रे आटो लेन आजो, नी तो 3 दिन हुआ टाबर भूखो मरे। एने री खान भारी लेन रवाने हुए कि आज तो लुगाई है, रस्ते में मिली तो मुंडो नी देखूं। अरे। जावे भारी उसाड़ो, जेड़े भाग री नजर पड़ी। खमा। भाग गयो, वो आवे भारी उसाड़ो। हाँ, अजय। दुख दूर कियो। हाँ। लक्ष्मी जी ने कह्यो, थारू न्याल होयो कोनी। वे कोनी। हाँ। मने जावण दो, मैं हमें न्याल करूं। अरे। लक्ष्मी ने के थे बैठो। भाग आडो गयो भारी। अरे। के 2 रुपया। हाँ। भाग फट 2 रुपया दिया। अरे। इने के रे, हाँ, वी 3 दिन लालच कियो। हाँ। टाबरों ने भूखो मारिया। मारिया। अपने भारी पहला ही 2 रुपया बढ़ता। हाँ। अन आज 2 रुपया मिलिया है। 2 रुपया लेन बाजार में गयो। हाँ। मांसाहारी हो। अरे। मच्छी घाट में तो मच्छी खरीदी। हाँ। और लेन गयो घरे। अरे। लुगाई ने के तू मच्छी बणा। हाँ। मैं जाऊं हीम में। हाँ। देखो भारी बणा लेन आऊं लकड़ियों री। अरे। सुबह बेगो बाजार भारी बेसने जाऊं। ओ हीम आड़े में गयो, दरखत रे माथे असला जी सड़ियो। हाँ। हूकोड़ा लकड़ा नीसा नोखे। अरे। देव योग बणियो। खमा। और दरखत रे माथे हवली रो आळो 9.25 लखो हार। अरे। अरे गमियोड़ी सीज लादे राजी को है। हाँ। ओ हार ले परो उतरियो नीसो। अरे। आयो घरे। गेट माथे आन लुगाई ने हेलो कियो। अरे। राजी होयोड़ो। हाँ। के मारे गमी जकी सीज लादी परी। हाँ। गमी जकी सीज लादी परी। अरे। जेड़े लुगाई मस्सी सीरी। खमा। उण मों निकली बींटी। हाँ। माथे 1.25 लाख रो नग जड़ियोड़ो। लुगाई मों हेलो करियो, थारे पहला गमी जकी सीज लादी, लादी किया। अरे। जेड़े डोकरी बीड़ियों पीता ने। हाँ। उरो ही नोमो लादी बाई। लादी बाई सा। एने के बेटो धणी लुगाई दोयों ने ठा पड़ गयो। हाँ। अने रावळे में शिकायत करी तो फोकट रा डंडा पड़ी। पड़ी। डोकरी मोरों वाली पोटकी लेन आई के मारे बाप सोगन है जी, मों एक को काढ़ी में अजे। अरे। अरे भाग के वेदनो ए बात होवे। हाँ। है मैं पूरबी ओ पूर्व देश रो हेली, बोली लखे नहीं कोई। कोई। अरे मारी बोली बोल लखे हेली, जिको रा भाग पूरबला। ओय। मारी मरम रो संत नहीं मिले हेली, किण आगे करूं पुकार। जनो के कबीर साहब। अरे। लिख्यो है। अरे। केवे, कड़वे पोनो री कड़वी बेलड़ी, फल जो कड़वा। ओय। अरे तुंबे री बेल माथे तुंबा लागी। हाँ। उठे मतीरा कदी लागे कोनी। लागे नी। हाँ। कड़वे पोनो री है कड़वी बेलड़ी, फल जो कड़वा होय। ओय। अरे वा कड़वाई जद जावसी हेली, वेल वसेड़ा। ओय। नी तो एक भाई गयो कोई मेले में संतों रे। खमा। हमें जुगता जी आपणे हमारे पनोनियों तले में प्रतिष्ठा होती ने। हाँ। बाबों री लेण लागती ने। हाँ। देखो बाबों ने काजू ने पिस्ता ने सुबह ब्रेकफास्ट में। हाँ, नाश्ते में। नाश्ते में। हाँ। वही भाई उड़े मेले में गयो। अरे। देख रे बेटी मौज हगड़ी बाबों ने। ठीक है, बाबा मौज करे। गाड़ियों में फिरे, काजू पिस्ता जीमे। हाँ। ओ घिरे जान लुगाई ने के हूँ तो बाबो बणूं। हैं? हूँ तो बाबो बणूं। ले। मारे बाप सो बाबो बणूं। बणूं। लुगाई के क्यों बणो? तो? के ना हूँ तो बाबो बणूं। तो पहला वो भमो है नी। हाँ। हमें तो कपड़ो आवे घणी बाजार में। अरे। कटी मिले घणी वो फैक्ट्रियों में। हाँ। लेकिन पहला वो कपड़ो घिरे रंगता। हाँ। एक ये रजमी आया करे। अरे। ओ गयो बाजार में दुकान माथूं रजमी लेन आयो 50 ग्राम। हाँ। अन पूरे घर रे भगमा क्यों करे नी? खमा। भगमा छोळ कपड़ा पेर। अरे। हमें दाढ़ी नी कराऊं। हाँ। बाल नी कटाऊं। अरे। ए तो बदी। हाँ। दाढ़ी बदी, आ पंचकेशी बदी। अरे। हमें भगमा पेरियोड़ा फरे। खमा। पण आप देख लेजो संत समाज में। हाँ। जिण बाबे रे लारे कोई मठ री साप नी वे। अरे। अन जुगता जी कोई अखाड़े री साप नी वे। हाँ। कोई संप्रदाय री साप नी वे। हाँ। उण बाबे रो संत समाज में कोई मान सम्मान करे कोनी। अबे भळे संसारिक भळे कह दे भाई भगमा पेरियोड़ा बाबजी, पण संत समाज में उणरो मान सम्मान वे नी। 2-3 महीना तो इणे दांत भीड़ हाँ, दोरा होरा काढ़िया। काढ़ दिया। हाँ। अर आयो घर में। अरे। जेठ वैशाख रो महीनो। भूखो मरते रा पाड़ा भागे। अरे। ओ गयो एक जाळ माथे पीलू पाकोड़ा। हाँ। और सड़ गयो जाळ रे माथे। हमें वो पीलू खावे लपो भर भर। हाँ। क्योंकि एकूको पीलू खाईजे कोनी। परो खावे तो? हाँ, मुंडे में साळा वे। साळा हो जावे। जणो वो लपे लपे पीलू खावे। अरे। जेड़े तो कोई असला जी थोरे जेड़ो निकलियो उण जाळ नीसूं। हाँ। ऊपर कुण ऊभो रे? अरे, ओळख्यो कोनी। ओळख्यो कोनी। हाँ। तो वो तो बाबो बणियो के। अरे। पछा गांव रे मिनखों ने जाणतो। हाँ। के असला जी थे मने ओळखो कोनी। हाँ। हूँ थाने हेंग जाणूं। अरे। थारो गांव फळोदी। हाँ। अन थे महाराज आज ढोलक बजाओ, मैं हेंग ओळखूं तो। अरे। के ठीक है, ओळखो, पण थारे सेहरो काळो कीकर पड़ियो? हाँ, यो हुलियो चेंज कीकर हुओ है? चेंज कीकर? हाँ। के बीजो कईं कोनी, हूँ थाने हेंग जाणूं। हाँ। थे मारे हारे रे गांव रा हो। अरे। जको कहूँ, बीजे थे हमासार कईं पूछो ही मती। हाँ, है, भूल जाओ। थे मारे हारे रे गांव रा हो। हाँ। जको मारे थे घिरे जाओ जणो मारे हारियों उठे जाजो। हाँ। अन मारे हाळों ने जान एक बात परी केजो। के कईं केणो? हाँ। तो वो जाळ में सड़ियोड़ो ऊभो ऊभो के, अरे। के भक्ति तो भन्नाटे सड़गी, योग सड़ग्यो जाळों में। जाळों में। ऐ भक्ति तो भन्नाटे सड़गी, योग सड़ग्यो जाळों में। अरे। अरे थोरी बहन ने घर मती देजो, यूं कह देजो मारे हाळों ने। हाळों ने। हूँ आऊं जेड़े भाई कोमड़ो बिगड़े नी। हाँ, फलका दोरा मेली। तो महात्मा लिखे, संत हुआ तो क्या हुआ, सौ दिस फूली नी बास। बास। अरे भीतर बीज कुबद रो भरी होयली बळे उगण री आस। सांटे सूं गुड़ उपजे, गुड़ से शक्कर होय। होय, होय। अरे खांड पलट मिश्री भई, हेली रत्ती न धागा होय। आप गुड़ होटा वे ने, खमा। वे जावे मशीनों पीसी जेनो रस निकले। हाँ, महाराज ठहरो। उणो गुड़ बणे। हाँ। और गुड़ बणने रे बाद में उणी गरगरी खोंड बणे। अरे। और खोंड बणे उण तावो नी उणी। हाँ। जदी उणी नवात बणे, अरे। हाकर बणे, हाँ। और नवात हाकर बणने रे बाद में पछे उण माथे कोई प्रकार रो दागो वे नी। रे नी। के सांटे सूं गुड़ उपजे, गुड़ से शक्कर होय। अरे। अरे खांड पलट मिश्री भई, हेली रत्ती न धागा होय। मारी मरम रो संत नहीं मिले, हेली किण आगे करूं पुकार। कबीर साहब महाराज के, अरे। दव लागो न बेली बळी। हाँ। दव कह्या करे किने? खमा। आग ने। हाँ। बायदी लागे। अरे। और केड़ो बायदी लागे? हाँ। अगर है एड़ो ज्ञान रूपी। हाँ, ज्ञान रूपी अगर मिनख रे मो लाग जावे आग नी। अरे। ज्ञान री अग्नि परी लागे। हाँ। तो मोलो अज्ञान है वो बळ ने नष्ट हो जावे। और जके मिनख रे मो थोड़ा घणा मिनख रा लखण है, सद्बुद्धि है। हाँ। और जके दिन मिनख ने लोभ वापरणो हरू हो जाए ने, हाँ। उण दिन मिनख री सद्बुद्धि जाती रही। और दुनिया में धरती माथे मृत्यु लोक में अगर मिनख जन्म लियो है, अरे। अन आन अगर परमार्थ नी कियो नी, खमा। तो पछे धरती माथे फोकट रो भार है। अरे। बीजो कोई मतलब नी। है कोनी। पशु में और मिनख में कोई अंतर नी। है नी। भगवान आप के, खमा। कि मारे तो पोंतरो रह गयो। अरे। थने मिनख बणा दियो। हाँ। बीजो थारे लगावणो तो पूंछ। अरे। ऊपर लगाणा था दो हींग। हींग। ढोर घड़ंता मिनख घड़िया, बाकी सींग और पूंछ। पूंछ। अरे हरि भजन बिना थारी धिक दाढ़ी धिक मूछ। मूछ। तो आया हो। अरे। जन्म लियो है। खमा। तो जस प्राप्त करणो। अरे। और परमार्थ करणो। खमा। परमार्थ है पाको रतन, पर तन दीजे न पूट। पूट। और जैसे शीशी कांच की वो फटके जावे फूट। फूट। एक गांव में रे कोई हेठों रो घर। खमा। एक हेठ अन एक चौधरी साहब। अरे। अन एक जुगता जी रे, आप जाणो मियो जी। अरे। आपस में ते जणो दोस्ती घणी। खमा। प्रेम घणो। हाँ, प्रेम। पहला मिनखों में प्रेम होतो, जातिवाद आलो ने एड़ो जहर को होतो। हतो नी। ते जणो आपस में एके दोते रोटी तूटे। खमा। तीन ही दोस्त होणे के रे, बैठा बैठा कऊं करो, हालो कठी देसावर में। हाँ। मजूरी करणो। करे ना वो। तो जदी गाड़ियों रा साधन। हा नी। पैदल जाणो पड़तो। अरे। तीने के आपे हालो। खमा। तो आपणे केवत है बूढ़ियों री, थे बूझो के भाई तूटोड़ो तो हेठ। हेठ। हेठ बोलो कितो ही थाकल वे ने। अरे। हेठे कह्यो माड़ी बेते आपणे रस्ते में भोजन री व्यवस्था कीर करो? खमा। उणे हेठे कह्यो ओ भोजन वाली व्यवस्था मैं कर देऊं। अरे। एक टीपण भरन लायो थे जणो 10 खंडो। खमा। ए मोतीचूर रा लाडू। अरे। हमें हालता गया पैदल पैदल। अरे। अब 15-20 किलोमीटर गया। खमा। अठीनूं सूर्य अस्त होयो, दिन बदियो। अरे। हमें हेठ अन वो मियो जी ने चौधरी के हमें भाई, और हाँ। जीमो परा टीपण। अरे। हाँ, जीम अन पसे हूँ परे हू जाऊं। हाँ। हेठ के नहीं। तो? पहला जीमो कोनी। तो कोई करो? पहला हपना हाजो, हपना। ए लो। हपना हाजो, पसे जीम। हाँ। हमें थे जणा हूता। अरे। काया होयोड़ों नींद जावे। खमा। हेठों ने तो पड़तों नी आई री नींद। अने मिये जी ने आई नींद। नींद। हाँ। अन अठीनूं थे जणा चौधरी भूखे नींद आवे। अरे। कई देर पाड़ा फेरिया। खमा। चौधरी होयो बैठो। हाँ। बैठो होन खोलियो टीपण। अरे। हमें वे लाडू थे जणा बढ़िया बणियोड़ा। हाँ। मुंडे हूँ लाळ परी पड़े। ए जणा थूं हाल हूँ आऊं, थूं हाल हूँ आऊं। अरे। पूरो टीपण खाली। खाली। हाँ। हमें टीपण मोंय मेल दियो ने हूतो ते जणो भाई गोर खोचे। पेट माथे हाथ देन। हाँ। हमें धापोड़े नींद घणी आवे। अरे। अठीनूं हेठों री नींद खुली। हाँ। अने हेठे फट दन बूकियो पकड़ियो, मिये जी ने बैठा किया। हाँ। हमें चौधरी रो झालियो बूकियो, बैठो। अरे। चौधरी के ऊं, ऊं, हाँ। यूं करे। अरे। अरे बैठो। खमा। यूं आंखों मोळ ने होयो बैठो। अरे। के बोलो, हपनो केड़ो आयो? हाँ। तो चौधरी के हेठों, थोने केड़ो आयो? पहला थे बताओ। थे बताओ। हाँ। हेठ के मोने तो चोखा हपना आया। हाँ। गया परा उठे नाकोड़ा जी। हाँ। अन भैरू जी रा। अरे। पारसनाथ रा। खमा। दर्शन किया। अरे। अन पछे गया परा पालीतणे। अरे। तो थाने तो हेठों हपनो आगड़ो आयो। बढ़िया आयो। मियाँ जी ने पूछ्यो, थाने केड़ो आयो हपनो? हाँ। मियाँ जी क्यो, मैं गया दंताले भाकर। हाँ। पीरों री दरगाह। अरे। अन पछे गया परा मक्का ने मदीना। के थाने बढ़िया आयो हपनो। अरे। चौधरी ने पूछ्यो, भाई, थने केड़ो हपनो आयो? हाँ, बेली। चौधरी के, मेरे बाप की सौं ने, मने मत पूछो। हाँ। अरे, कह तो खरो केड़ो आयो? अरे। के कहूँ आयो, हनुमान बाबू आया घोटो लेन। अरे। एक घोटो बायो मोरो। हाँ। अने हूँ तो होयो धूजतो बैठो। के खोल टीपण। हाँ। मैं क्यो, मारे तीनों री भेळो। के आवण दूं बीजे घोटे री। हाँ, फटाफट जीम। के लाडू माडी जीमिया। हाँ। तो वे मियो जी ने हेठ के मोने हेलो तो करणो हो। अरे। के थे हेलो कठे होणो, एक गियोड़ो पालीतणे, बीजोड़ो गियोड़ो मक्का मदीना। हाँ। उठे थे हेलो कठे होणो? हाँ। के हमें टीपण खोलो, जीमो। अरे। चौधरी क्यो, मेरे बाप सोगन, मोंय मेलियो मैं। हाँ, मोंय ने भोरो ही कोनी। भोरो कोनी। हाँ। हनुमान जी की कृपा। एक बार बड़े प्रेम सूं जयकारो। बोल श्री गौ मात की। नहीं तो एक लुगाई रोज घरो धणी कमठे माथूं घरे आवे ने। अरे। घरे धणी के, हुणो। हाँ। ओ, हुणो थे। हाँ, बोलो, बोलो। बोलो के थे जाओ जणो हूँ थारे लारे सती होऊं। अरे। थे जाओ जणो हूँ थारे लारे सती होऊं। के जीवा देखन क्यों मारे? खमा। तो जन्म लियो उने तो मरणो है। एक दिन भाई रो टिकट कट गयो। अरे। अन थोरे जेड़ों रे महाराज हुणियोड़ो। हाँ। होया दबड़ा भेळा। भेळा। अन लुगाई ने कह्यो, तू रोज घरे धणी रो माथो खावती। खावती। के थे जाओ जणो थोरे लारे सती होऊं। ले हमें मौको आयोड़ो। वा के महाराज, हमें तो जेठ रो महीनो है। हाँ। मोर तावड़े इयों ही घणी बळे। बळे। थे इयों रे लारे कोई बीजी ने सती कर दो। अरे। अन हियाळे में कोई बीजो जाए ने उने लारे हूँ सती हो जाऊं। हो जाऊं। उने पतिव्रता के। अरे पतिव्रता है। अरे। वा के पतिव्रता नार के, के आसमान टूटन नीचो आवे। अरे। धरती उलट पुलट हो जावे, हात समुद्रों रो पाणी परो हूके। हूके। पतिव्रता स्त्री के मैं मारे घरे धणी ने कदी नी भूलूं। और पतिव्रता लुगाई पीर में रही नी। खमा। तो ही उनो चित्त हमेशा आपरे घरे धणी में रही। और घरे धणी रे लुगाई रे आपस में प्रेम वेणो चाहिए। अरे। घरो धणी लुगाई दोतिया करे नी। हाँ। उठे लक्ष्मी वास करे कोनी। प्रेम बढ़िया होणो। अरे। एक घरे धणी रे लुगाई रे घणो प्रेम। हाँ। मारे असले जी ने है नी कि हाँ। जेड़ो प्रेम। अरे। एक दिन लुगाई के, हुणो, हूँ जाऊं मारे वार रो पीर। अरे। उणे कह्यो, थे पीर जाओ जणो लुगाई ने के थारे टाळ मने आवड़े कोनी। आइए कोनी, थारे टाळ मने मुंडो देखी टाळ रोटी को भावे। भावे कोनी। उणे कह्यो, गेला होया, हूँ तो सुबह जाऊं। हाँ। शाम रो 6 वाली गाड़ी आवे ने। हाँ, कालका। उणमें घरे आ जाऊं। अरे। हमें लुगाई जगह जावे कठे? खमा। घरो धणी कोई रेलवे स्टेशन हो। अरे। टिकट बारी मूं टिकट लेन आयो। खमा। लुगाई ने टिकट पकड़ाई। अरे। स्टेशन माथे आन गाड़ी रुकी। हाँ। वा जान डब्बे में सीट माथे बैठी। बैठी। एड़ो प्रेम जुगदा जी, बारी वो देखो, बारी लागोड़ी वे सीट रे कने। हाँ। लोह रा गातरा लागोड़ा। अरे। बारी ऊबोड़ो वो गातरो झाल मेड़ो लंबे लहर के रोवे। रोवे। लुगाई के काला वया हो, मिनख देखे ने, खेत सिंह जी ने देखे ने, मने शर्म आवे, नीची उतरूं पाछी की करे। हाँ। तो गाड़ी अपने हारू वेट थोड़ी करे। अरे। गाड़ी तो होगी रवाने। हामो कोई भले रोतो आयो हनुमानपुरी थोरे जेड़ो। मार दे तो मौत को। हाँ। अरे। उणे कह्यो, यूं रोवो कीकर हो? खमा। के थे कीकर रोवो? अरे। हूँ तो रोवे कहूँ रे गेला, मारे न मारी लुगाई रे प्रेम घणो। घणो। तो मारी लुगाई इण गाड़ी में गी पीर। पीर। देखो, मैं कह्यो, तू शाम रो 6 वाली गाड़ी आवे नी। हाँ। जणो भले कईं वे तू घिरे हाजिरी, नी तो नी थारे टाळ मने रोटी भावे कोनी। इण बात रो रोणो आवे। अरे। पूछ्यो, भाई साहब, थे नैनी और कीकर रोवो? हाँ, कीकर रोवो? के रोवे कहूँ, मारी लुगाई 4 महीना होया पीर गयो। हारी उम्र री। जको कहूँ नेसो हो। अन आज इण गाड़ी में आई है, उतरी अठे जको स्टेशन माथे मने जोवे ने आवते गळे आली हड्डी उदाई जके रो रोणो आवे। हमें रोवे वो न रोवे वो। खमा। रोणे रोणे में महात्मा लिखे है। अरे। के भाई प्रेम पोळ मारे सतगुरु पोढ़िया, मिलवा री लग री खोतो। खोतो। ऐ प्रेम पोळ मारे सतगुरु पोढ़िया, मिलवा री लग री खोतो। खोतो। अरे गुरु चरण भण रविदासा, तार तार मिलाई तातो। तातो। अरे लागा बौण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों।